મોલા, આલા, મૌલવીલા અને હર લા ने महमूद गज़नवी हिकिड़ो बादशाह हो, उन जो हिकिड़ो ख़ासि चुनिंदो हिकिड़ो वज़ीर हो, अयाज़ उन जो नालो हो। उन अयाज़ जे बारे में खे थोरो हसद थियो थिए, ॿिया जेके वज़ीर हुआ उन खे थोरो हसद थियो थिए, हीउ न खपे। त बादशाह पाण बादशाह हो, दानिश्वर हो, એટલે इशारतन इशारतन उन खे जवाबु ॾिने ते तंहिंमें ज़रा हिकिड़ो ॾींहुं प्रोग्राम बनाए हिकिड़ो बोर्ड हो, उन बोर्ड मथे ॿ सरखा लीटा कढे, फुट फुट जा या मीटर मीटर जा ॿ लीटा कढे, पोइ दरबार ॿोलाए। दरबार जे में ज़रा चई भई हाणे हीउ जेको ॿ लीटा आहिनि फिटाए जी रजा न आहे, इन लीटे खे कोई फिटाए न, इन ॿ में जानो हिकिड़े खे वॾो करियो ने हिकिड़े खे नंढो कयो, हिकिड़ो खे वॾो करियो अने हिकिड़े खे नंढो करियो। माण्हू मुंझी पिया, ॿिया जेकी वज़ीर हुआ उहो वीचारे में इहे ॼाणे फिटाए न फिटायूं, टुकड़ो खणी ने पाण हिकिड़े खे ओचो करियूं त थिए मीटर में जानो अधु मीटर थी, पाण फिटायो न, ने ॿ लीटा ताणे लाइ पिया आहियूं, हाणे हिन खे कोरो करिणो। त अयाज़ उथी करे अने बादशाह खे चई, बादशाह सलामत रजा ॾियो त आउं करे ॾियां। छा रजा तला तव्हांखे चवंदो। त अयाज़ उथी अने हिकिड़ो लीटो जेको हो से चौक खणी अने इन लीटे खे लमो कयईं, वॾो कयईं। हाणे जॾहिं ई लीटो वॾो थियो, फिटाए जी रजा न हुई, लीटे खे फिटाए जी रजा न हुई, ते चौक खणी अने वॾो कयईं। हाणे वॾो कयईं त ऑटोमेटिक उहो टुको ठही वियो। बादशाह पैगाम ई ॾियणु मङियो पंहिंजे ॿिए वज़ीर खे जे हिन वटि एतिरी दानाई आहे, तंहिं लाइ करे न आउं हिन खे मुंहिंजे क़रीब रखां थो। अने ई नुक़्तो किताबे में एतिरे लाइ करे ने आयो जे हिन में ज़रा पाला करे ने सबक़ है जे आंखे वॾो थियणो हुए त ऐं लीटो ताणे ने लमो करियो, फिटाए ने कंहिंखे टुको न करियो।